धमतरी म ये दारी रबी के सीजन म रविशंकर सागर जलाशय गंगरेल बांध ले नइ दिए जाए पानी। केंद्रीय जल आयोग बांध सुरक्षा विशेषज्ञ नई दिल्ली के निर्देशानुसार गंगरेल बांध के गैलरी म सीपेज नियंत्रण कार्य अउ कई ठन होही काम। कांग्रेस के केंद्रीय नेतृत्व म बदलाव होए के प्रदेश संगठन म पड़िस असर। पाछू 5 साल ले प्रदेश कांग्रेस के प्रभारी रहे पीएल पुनिया के छत्तीसगढ़ ले होइस छुट्टी। हरियाणा के खांटी नेता, पूर्व केंद्रीय मंत्री कुमारी सैलजा ला बनाए गइस छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस के नवा प्रभारी। प्रदेश कांग्रेस के प्रभारी बदले म कांग्रेस ऊपर तंज कसत पाछू सरकार म रहे भाजपा के प्रदेश प्रवक्ता राजेश मूणत ह दिहिस बयान। कहिस, प्रदेश कांग्रेस के नेता मन के आघू पीएल पुनिया हो चुके रहिस बेबस। भानुप्रतापपुर उपचुनाव के मतदान होए के बाद भी प्रदेश म राजनीतिक सरगर्मी होइस तेज। आरक्षण के मुद्दा म पूर्व मंत्री केदार कश्यप लखमा ल चुनौती देवत कहिस, असली मां बाप के बेटा हे त तत्काल अपन पद ले देवय इस्तीफा। सरगुजा म एटीएम शटर टेपरिंग कर धोखाधड़ी करइया अंतर्राज्यीय गिरोह के तीन आरोपी गिरफ्तार। पुलिस ह आरोपी मन के कब्जा ले 120 एटीएम कार्ड, एक कार, चार मोबाइल फोन सहित 1,20,000 रुपया करिस जब्त। कोरबा के कटघोरा थाना क्षेत्र म हिट एंड रन के आइस मामला। ग्राम छुरी तीर एक बेकाबू कार ह एक के बाद एक दू बाइक सवार ल लिहिस चपेट म। हादसा म एक युवक के मौत, तीन लोगन हे घायल। बिलासपुर के पचपेड़ी थाना क्षेत्र म महिला अउ बाल विकास विभाग ह 16 साल के लड़की के रुकवाइस शादी। लड़की मंडप म बइठे रहिस दुल्हन बनके, बारात आए के चलत रहिस तैयारी। कानूनी कार्रवाई के चेतावनी संग रोकवाए गइस शादी। बेमेतरा के नीतू कोठारी ह रचिस नवा कीर्तिमान। Golden Book of World Record म नाम दर्ज करा के सबले कम उम्र म छत्तीसगढ़ के बनिस पहली महिला रक्तदाता। 28 साल के उम्र म 31 बार कर चुके हे रक्तदान। राज्यपाल अनुसुईया उइके के हाथ ले हो चुके हे सम्मानित। अउ बिलासपुर के सीपत प्रेस क्लब अध्यक्ष प्रदीप पांडे देखाइस इंसानियत। सीपत के देवरहा तालाब म परसाही गांव के जहर पी के तड़पत युवक के बचाइस जान। डॉक्टर ह युवक ल बताइस खतरा ले बाहिर।